हे ममा दाई। ईश्वर। हाँ, ईश्वर बोलत हूँ। का होगे बेटा? का बात हे वो, आज डोकरी डोकरा भारी खुश दिखत हो। हमर तो खुशी के दिन आगे रे, हमर तो मौज के दिन आगे ना डोकरा। मैं हा ये खुर्सीपार बस्ती में कतको आदमी देखे हूँ। हाँ डोकरा। फेर ये टूरा ईश्वर असन आदमी आज तक नहीं देखे। सही ताय। जलन कुकड़ा। हाँ। पटपटहा। हो। एक कन डोकरी डोकरा बने हाँसत गोठियात हन, त कतेक खुश हा वो। पगला साल रांधो भर के हे। है नी? अभी वो रोटी चुरे नहीं हे। अउ कहूँ रांध पाय सरसा रोटी ला। मुहाटी नी टारे। जी छुट्टा सारे हा। मैं काबर जलहूँ सारे डोकरा तोर बर? का हमन कभू जानबे नी करन अरसा रोटी ला? तुमन का जानहू तेली तमोरी मर रहे। नहीं, तोहरे घर पतरी परत हे हमर रोज। खाथन हमन खाए बर, हफ्ता हफ्ता ना डोकरी, अब तो रोज चलही रे। अउ ये ममा दाई। का बेटा? पारो भौजी बहुत रोवत रोवत जात रिहिस गली गली, मार पीट के निकाल देव गाँव। वाह रे, गजब तोर मन में मया भावना भरे होही बेटा। तोर घर में लेके खुसरे ले भड़वा। ए डोकरी, हिसाब से बात कर। हिसाब से बात कर। अपन घर के फइरका ल सारे मन बांधन नहीं सके। हम ओकर फइरका बांधे ना आवत। रा सारे डोकरा, तोर घर के फइरका कहाँ छरियाही त गम नहीं पाबे। अरे हमर चमचम ले बंधाय रे टूरा। अच्छा। हाँ, डोकरा। एक बात कान खोल के सुन ले डोकरी। बता ना का, का बात है बता। बांझ समझकर किसी नारी का, बांझ समझकर किसी नारी का अपमान कभी ना करना। दुनिया वालों से ना डर, लेकिन ऊपर वालों से डर। ले, देखे डोकरा, हमला ऊपर वाला बताथे यार। अरे कलयुग के देवी ए देवता त हमी मन डोकरी अउ डोकरा हरन रे। अच्छा, कलयुग के भगवान तुही मन बन गे हो। तब फेर अउ का? अब देख तोर नावा बहू चरित्तर ला। डोकरा। काय? यहाँ काय मुंधरहा ल पाटी पारथे या? कोन? तोर बहू हा। अरे परछी डहन जाके देख। जाके देख। अति ऐना देखइया ए वो ममा दाई तोर बहू। अति ऐना देखइया ए वो ममा दाई तोर बहू। तोर बहू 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 ममा दाई तोर बहू। तोर बहू, तोर बहू, तोर बहू। आती पाटी परइया ए वो ममा दाई तोर बहू। आती पाटी परइया ए वो ममा दाई तोर बहू। आती ऐना देखइया ए वो ममा दाई तोर बहू। ये डोकरा देखो। ये डोकरी के दिमाग पंचर होगे सारे हा। हाँ, मोर तो दिमाग पंचर होगे हे वो। नान दे सुलेसन अउ टीव ला, चटका दे मोर माथा में। अरे बात ओइसन नो हे, बहू ल होगे हे संसो। आई। एके झन घर में हंव कहिके 4 बजे मुंदराहा के उठे। हाय दाई। मैं त खटिया में बइठे बइठे टुकुर टुकुर देखत हंव। हाँ। बहू सुत के उठिस। हाँ। मुहूं कान ला धो डरिस। आई। दुवार परछी ल बहार डरिस। हाय दाई। चूल्हा लीप डरिस। ये दाई। आगी ल बार डरिस। हाय राम। भात साग। रात बात का। एक काम करबे। का काम? वो समिति वाला लइका मन मोला बलाय हे। आई। वो धन सिंह ठाकुर। हाँ, हाँ, हाँ। वो साले मोर बिना कहीं आड़ी कड़ी नहीं करे। हाय दाई। मीटिंग रखे हन बाबा। हाँ। मड़ई करवा हन। मंदलोर वाला नाचा लगा हे। आई। पैसा देना हे कथे। हाँ। जल्दी आ, हिसाब किताब ला जमाबे के हे। मैं मीटिंग में जाहूँ, गरम पानी निकलवा दे। हाँ। तहन ले मैं नहाहूँ जाहूँ। डोकरा। हाँ। मुकेश ह घला पूछत रहिस सियनहा कहाँ कहिके। हाँ, ये दे। हाँ। ते जा गोठराम रबे, हाँ। जल्दी में गरम पानी मंगवावत हंव। नहा लेबे तहन जाबे। अउ वो टूरा मुकेश मोला खाली पेट में आही बबा केहे का हो? केहे हाँ। हाँ। खाली पेट में भेजबे दाई। हाँ। डोकरा केहे मुकेश ह। सोले के रखे होही का हो? अच्छा, जा। बहू, हाँ, अब काय कहूँ? कहीं नहीं, कहीं नहीं। तोर बाबूजी, तोर बाबूजी ला। हाँ। मुकेश हा अउ सब फलाना ठिकाना बलाय हे बेटी। काबर वो? मीटिंग हे, मीटिंग हे बेटी। हाँ। ते कन गरम पानी निकाल दे बेटी, जल्दी नहवाहूँ डोकरा ला, तहन जाही जल्दी। काला निकालँव माँ? गरम पानी निकाल दे बेटी। तोर चरखिया आँखी फूट गे होही रे भाई, खई रे को। रात अउ दिन के पानी गिरई बहिनी हो, सीत बरसई में बियारा के सबो लकड़ी छेना कूद कूद ले भींज गे। सुन, जा डोकरा ल भेजबे। हाँ। चूल्हा म धराहूँ, आगी बंग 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 बरही, तब तोला उसनहूँ। ले, ये डोकरी काम ला देख, आय? मोला बारी तनी रेहरा डोकरा गरम पानी लानत हँव कहिस, अउ तुरतुर तुरतुर ओती जाथे, ओती जाथे, लस ले ओकर बइठ गे। डोकरी, ए सियनहिन। काय वो, काय? कइसे? काला तुरतुर तुरतुर जाहूँ डोकरा, काला तुरतुर तुरतुर जाहूँ। तोर बहू का कथे? हाँ। सबो बखरी के लकड़ी छेना मन गुदगुद ले सीत में भींज गे हे। आगी बरत नइ हे। जा डोकरा ल भेजबे, चूल्हा म धराहूँ। अउ तेहा बरबे, त मोला उसनहूँ कथे। लो कर लो बात। डोकरी, अब ठेका पूर गे तइसे लागत। मोला बाबूजी कथे, ते चूल्हा म धराहूँ कही, तिही कलकल कलकल करथस कही केहे होबे। मैं काहीच नइ केहेंव डोकरा, मैं काहीच नइ केहेंव वो। तोरो आदत ओतेक खास अच्छा नइ हे। कलकलहिन तिही कर रेहरा। मैं निकलवात हँव गरम पानी। डोकरा, तोला कोनो खाए बर दिही डोकरा? अतका कन तो जूठा ल मोरो बर छोड़बे, भूख लागत हे। त मैं कते दिन एके झन खाहूँ तोर बिना? ले जा। ये बहू। हाँ बाबूजी, अब आप मन काय? कहीं नहीं बेटी, वो टूरा मन ह धन सिंह, मनोज अउ सब समिति वाला मन मोला बलाय हे। काबर बाबूजी? मीटिंग। त तोर बिना एक खुर्सीपार वाला भैया मन के मीटिंग ह नइ होत होही बाबूजी। देख बेटी, जइसने इहाँ के लइका मन मोला जानथे, हाँ। ओइसने मोला मानथे। अच्छा। मोर बिना अड़ी काड़ी नइ होय। हाँ। करवा लन मड़ई रे, केहेंव त मड़ई करवा हे बिया मन। हाँ बाबूजी। अब ते 15 दिन ले नइ रबे त कोई कइसे होही बबा कहत रहिस। हाँ। तब गरम पानी रोज करथस। हाँ। आजो करे होबे। हाँ हो। त गरम पानी निकाल दे, तहन ले मैं ह नहा लूहूँ, अउ गरम गरम एक मुठा खा घला लूहूँ। भूख लागत हे बाबूजी। ये दे गीता, जब ले तैं आय, हाँ। संझ के रेहल खाए के आदत ल बना दिए। हाँ। अउ जहाँ बेरा होई, हाँ। तहाँ पेट ह लप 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 कर। हाँ, खनाय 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 खना गे। अजरहा कटहा रेगड़ा। एतिया, एतिया। खाए खा कइसे? मारे तुँहर चरखिया आँखी मन में मार। फट, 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 फट। दिखथे? कमाए बर तोर जांगर जर गे रे रेछ। सब झन तुमन सुनेव दीदी हो, जब एकर घर में नवा बहू बन के आहँव त काय किहिसे तेला या। माँ वो। काय बेटी? मैं तोर घर में नवा बहू बन के आ रहे हँव, त कुछु कहे रे सुरता हवय माँ? मैं कहीं नहीं बेटी, मैं कहीं नहीं। सब झन तुमन सुनेव दीदी हो, काय किहिसे तेला, बेटी गीता, तोला ए घर के आड़ी काड़ी नइ करना हे। कहे, अजरहिन छुछमुही। अउ का किहिस दीदी हो, हमर घर आवय बेटी, या जान के टीवी। कहे, अजरहिन फूलही घुघुआ। अते कुछ के कूलर के पंखा ल कहत, अउ अजरहा रेगड़ा कटहा काय कहत? मार लसा लसा गद्दा ल बता डोकरी, गद्दा ला। अउ जाबे कुरिया म बेटी, अउ गद्दा म बइठबे। अउ टीवी के रिमोट ला या, टीवी के रिमोट ला, रिमोट के बटन ला दबाहूं, तब इकर मन के काठी माटी ह परही, अउ जरही न जरहा मन के तोर मुर्दा नहीं। एतिया, एतिया, एतिया। मैं कमा पोसूं तुमन ला, हैं? एकर मुर्दा रेंगाव ते हरे दीदी हो, फूलही घुघुआ। ए जरहा रेगड़ा हरे उल्लू। बीच में मैं फंस गे हंव दीदी हो, बाबा जी का ठुल्लू। मैं कमा कमा पोसूं तुमन ला। सोज बाय रापा ल धर, चल खेत। नहीं जास? कमाएन, उमर भर कमाएन, सक के चलत ले। हाँ। अब सक नहीं चले। खाए बर चलथे। आलू चना रांधे भैया हो, त काय कही, चना हा दांत में नहीं चबावय, आलू में पेट हा फूलथे। रात दिन खाली किट्टी बॉर्डर, किट्टी बॉर्डर, किट्टी बॉर्डर। त तोर बर सोहन ला कुकरी पुजवाली के जरहा। अब ना भैया हो, रापट में दू गोंदा खपाटहूं एला। रापट में। कहाँ है रापा हो? कहाँ है? कहाँ है रापा? अतेक तरतरी परे तोला, ओती तोर काठी माटी परनेच वाला हे जरहा, तें भूरी बिछी दई मार, तू, तू, तू। या, ले, अब एकर बर धमेला ला का बाजा गाजा म परघा के लानों गा? धमेला, धमेला ठठाहूं भैया, हे का मुर्दा रेंगाव रे इसको। कहाँ है धमेला? या, हे तुलसी माता। कहाँ से आगमन होहे दाई? महासमुंद ले। महासमुंद ले। त खुर्सीपार में तोर मुर्दा रेंगाय ल आस रे राजा रे। मड़ई आ रे ना। चुप! तोर मड़ई ला मैं निकालहूं इहाँ। तोर मुर्दा निकाला। खेत जाबे, चिखला माटी म कमाबे, त नवा नवा सलूखा, धोती, बंगाली पहिर के जाबे, आ जरहा। हे? रहन दे बेटी, ठंडा बाढ़ गे। ठंडा बाढ़ गे? अतका बेर जाड़ लागथे अब्बड़। तोला जाड़ लागथे? आहो। आ बेला ना भैया हो, जइसे कोतरी मछरी ला पैरा म झोलथे नहीं, तइसने जिंदा जलाहूं, एकर मुर्दा रेंगाव ते जिंदा। कोनो बीड़ी पिसा दे का माचिस कोन धरे हे? हाँ, ते धरे भैया, दे। एकर मुर्दा रेंगाव ते जिंदा जलाहूं, जिंदा ही देखत रहा। फेर? रहन दे बेटी, ठंडा बाढ़ गे। ठंडा बाढ़ गे? भर्री में हेल लूहूं। अब टेंगना माचिस हे ना, अइसे ऐंठ जाही। रहन दे बेटी, रहन दे दाई, मर जाहूं, जर जाहूं। हाँ, हाँ, तोला मारहूं। भुंजा जाहूं, भुंजा। बस, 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 बस बेटी, बस, बस, बस। हेरत हंव, हेरत हंव, हेरत हंव, हेरत हंव। हेरत हंव महामाया, हेरत हंव दाई। कोन दे रे माचिस ला सारा बेटा मन? ए गांव कोनो ददा भाई ल गारी देस, ते तोर चुंदी नी बांची। आ जरहा पकलू। मोरे बर माचिस राखे अउ सारा हो। एक जग खड़ा हो बर तोर गतर नइ चलय, अजरहा रेगड़ा। देखा हो दीदी हो, भाग ले माचिस हा, लुगरा लग गे नहीं, ते मार डंचगहा म से मार। झंडा फहरा ल नी जाते सा जरहीन डेढ़ गोड़िया। एला नइ जलांव भइया हो, एला जलाहूं ना, त उल्टा मोर पाप पड़ही। एकर तो कनिहा मुठा भर मांस हा नइ हे, ए हाड़ा का जलही या, तेकर ले एला नइ जलावंव। एकर ना भइया हो, चीर हरण करहूं मैं, हाँ। तोर मुर्दा निकालंव रे भाई, खाई, चल, चल। चल। देखा, एकर मुर्दा रेंगाथे डेढ़ गोड़िया चंपक, तोर मुर्दा निकालंव। चल, चल। भाई तो गे, फेर अइसे अइसे करके वो कदिया अइसे खोंच डरही दे। पाछू सबो उघराय भाई, खाई। सुन! जेतका डिपरा हे, ओतका खपट खपट के मुही म ला पाटना हे। एला, ए धमेला में, एतका ऊंच के जोर जोर के बोहाबे। अउ आवत हंव मेंहा 10 बजे। अगर ओ परसा छइहां म तुमन ला बइठे देखेंव, त इही रापा में दूधी गोंदा खपट के ओ मुही म न पार दंव, त मोरो नाम गीता नहीं। डोकरा। काय वो? गरम गरम खाबो कहत रहेन डोकरा। जुड़ाय पसिया नइ मिले तइसे लागथे वो। डोकरी। काय डोकरा? अब तो मोर डियो गिर गे वो। चुप रह। काय तो रह सारे डोकरा, अभी तोर डियो भर गिरे हे, अभी तोर पूरा ट्रांसफार्मर बांचे हे। न जाने आगे चल के का का गिर जही। केहे गे हे घलो, कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तासु फल चाखा। हे भगवान कृष्ण मोहन मुरारी, मोला पट ले मार के लेग जा भगवान। मोला जिए के सउख नइ हे परमात्मा, मैं अतेक दुख ल नइ सह सकंव भगवान, मोला पट ले मार के लेग जा भगवान। डोकरी वो, ए डोकरी। काय वो? वो मोहन मुरारी ल मोरो सेती कर चुप रह। वाह डोकरी, करनी तंय करेस भगवान ला दोष देथस। केहे गे हे, भुगतो रे नर करम व्यवहारा, भुगतो रे नर करम व्यवहारा, हरि को दोष न देहु गंवारा। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। डोकरा। काय वो? गीता हमला तारी कहत रहे डोकरा, हमला दू दिन में मार डरही तइसे लागथे डोकरा। डोकरा। काय? ये दे डिपरा म ला खपट, ये डिपरा म ला खपट, मैं डबरा म लेग लेग के फेंकहूं मुही मुही में। ये डिपरा ल खपट। बने कनिहा ल बांधे दू कठा। काय वो? अपना गमछा तो कर ना, अपना गमछा छोड़ देथस। ज्यादा हो गे रिहिस वो। डोकरा, जवानी ह रिहिस, बड़े बड़े ढोड़गा पाट पाट के बड़े बड़े बहरा बनाए, सियाना शरीर, माड़ी माड़ी पिराथे। दूदी रापा जोरबे, दूदी रापा। तीन रापा नइ चले? नइ सका डोकरा, नइ सका। गरम गरम अउ खाबे? तहूँ खाहूँ के गरम गरम। नीच भर खाहूँ गरम गरम ला। निकलत गरम गरम। खपत। अरे जो। एकर चक्कर में मोर परेड होवत। तोर परेड होवत। अरे, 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 कइसे गिर गेस वो? उठ, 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 कइसे गिर गेस? उठ, उठ। एती आ। छइहां बइठा ना वो। छइहां म बइठ, छइहां म बइठ। डोकरा, मोला बड़ प्यास लागे डोकरा। बइठ, बइठ, मोला बड़ प्यास लागे वो। डोकरा, मोला पानी पिया न डोकरा। डोकरा, मोला हाथ गरम लागे डोकरा। मोला बड़ गरमासी लागत वो। डोकरा, मोला पानी पिया न डोकरा। कहाँ चल देस वो? डोकरा, डोकरा, मोला पानी पिया न डोकरा। ये ले, मस्त पानी हे, एक नंबर साफ सुथरा। बनेच पियास म डोकरी सपर सपर तीरत, गरमिया घला गे। ओहो। ये। शांति मिलिस वो, बने लागिस। बने लागिस डोकरा, हाँ। बने लागिस। बइस, बइस, हाँ। डोकरा, बइस, बइस। डोकरा। काय वो? मारही तभो, घर ले निकालही तभो। जांगर हो जात काला कमाए सकबो डोकरा, छइहां म बइस, कमाए, कमाए, जांगर के जात उमर भर कमाए डोकरा। हाँ, हाँ, हाँ। ये भगवान ह के परीक्षा लेवत हे, ये भगवान ह के परीक्षा लेवत हे। चल ना गा। मोर ऊपर जब जब समस्या आथे, बबा बिचारा ह तेन मोर मदद करथे। अब आज मोला फेर पइसा के जरूरत पड़ गे। चलो बबा घर जाओं, लेकिन बबा ल बड़े बिहनिया ल खेत डहर जात देखेंव। चलो खेते डहर जाके पता करों। राम राम बबा। या, राम राम बेटा, राम राम रे। राम राम ममा दाई। राम राम बेटा, ईश्वर आस गा। हाँ, ईश्वर आंव, नहीं चिन्हत हस वो। बइस, बइस बेटा, बइस। बइसत हूँ, बइसत हूँ। बबा। हाँ। चल तो घर डहर जल्दी, तोरे तीर काम लेके आए रहेंव। का काम हे बे? मोला पइसा के जरूरत हे आजे। का पइसा? 1000। कइसने पइसा? नया पइसा नहीं मोर करा। ते मजाक मत कर डोकरा, बता दे हमें। तुम साले कल के मरने वाला, आज मर जाओ रे। हाँ। का तोर पइसा ल वापस नहीं करों मैं ह गा? देथस, ब्याज मोर सुद्धा देथस। लेकिन ए दारी मोर हालत अतिक खराब हे। कइसे? 3 दिन होगे वो ठूठी बीड़ी बर में लुलू लाला होगे हंव। तोला काला बतांव? कइसे गोठियाथस गा? मोर हालत अतिक खराब, चला डोकरी ल पूछ ले। कइसे, का होगे वो? ईश्वर। हाँ। हमर घर नवा बहू आहे बेटा, नवा बहू रे। हाँ, आहे, जानत हूँ। हमर मन के 12 हाथ बेटा, 12 हाथ। कइसे हो? 3 दिन होगे बेटा, खाए पिए देवत हे, खाए पिए बर। अच्छा। कहाँ बोड्डी जा खुसर गे। ओहो, निचट खुसरी गे हे एकर बोड्डी ह गा। जवान कमाए बर तुंहर दादा फाते हे, बइठे बइठे खाहू कही बेटा। डेंडा ल धके घर ले निकालत हे। अरे। मारी कोनी ठिकाना नहीं हे ईश्वर। कइसे हो? लहुरा करे बुड़ गे बेटा, लहुरा करे। अतेक मारे हे। यहाँ दे, यहाँ दे, यहाँ दे। अरे भाई तो गे, अउ काला देखा डरबे फेर। अब पता चलत हे सारे डोकरा, मोला तोर घर के फइरका ल बांध बोले रहे। भाई तो गे जी, उही बात ला बोलथस यार। नाक जरे सही लागत हे अब। पूरा गांव वाला मन सब कोई सुने हो, दीदी भैया सब कोई, जब नवा बहू लानिस, ते डोकरी काय कहत हे, धान बोए सफरी, त बहू पाए बपरी। कहे रहे डोकरी। काबर शर्मिंदा करथस गा? अब शर्मिंदा होवत हे। अउ काय कहे गा? धान बोए माकड़ो, त बहू पाए जाकड़ो। कहे रहे। काबर इंसल्ट करथस रे? चुप। बाबा। हाँ बेटा। समय उल्टा होगे गा। हाँ, हाँ, सही बात हे। एसो धान बोए सरना, अब होगे तोर मरना। सही बात हे बेटा, हाँ। मरना होगे रे, बिल्कुल, बिल्कुल, हाँ, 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 बिल्कुल, हाँ, हाँ। देखत हस सारे सरना धान में कतका लोकवा झपाय रहिस तेला। हाँ हो। सारा डोकरा तो लोकवा च मार दिही तइसे लागथे अब। तुंहर घर माटी तेल हे का कोपरे? नइ मिले, सपना म नइ मिले तोला। पहिली पी ले रहितेंव साले ला। कतका अत्याचारी नइ करे बड़े बहू बर गा। खाली बांझ अउ ठाठा, बांझ अउ ठाठा। किती किती इज्जत ले हस ओकर। यहाँ तक कि वो बिचारी ये बस्ती में भीख मांग के कुछ पैसा इकट्ठा करे रहिस, तहू ल ते छीन लेस, तोला सारा दू फांकी रापच में चीर देतेंव। कहाँ रहे पापी? डोकरी। ओए। टूरा रापा ल मड़ाइस वो। मड़ा दिस, उठ, उठ, रापा ल मड़ा दिस, उठ, उठ। साले खौरा गे अलकरहा। ममा दाई। काय बेटा? अतका दिन ले रंग रंग के धान के सवाद लेवत रहे तुम। हाँ बेटा। महू एक ठन बात कहंव। कह ना बेटा। बने कान दे के सुनबे। गोठिया ना रे। धान में सबले बढ़िया बासमती हे कथे। का केहेस बेटा? बने खोभिया ले। धान में सबले बढ़िया बासमती हे। हाँ बेटा। अउ बहू में 16 आना तोर पार्वती। सही बात हे, सही बात हे, इस बार सही बात हे बेटा, सही बात हे रे, सही बात हे। त कइसे मुड़ी म चघ जाबे? अब आँखी चेथी डहर रही ते आगू डहर रही। अरे ईश्वर। काय गा? मोला कहीं अक्कल बताते बेटा, ते जगह जगह रामायण पोथी में जाथस। रामायण में जात हंव त मोर अक्कल बताय ल मानबे ते हा। बिल्कुल, बिल्कुल। हाँ। मोला त नी लागत, सारे जनम के टेड़गा डोकरा। भाई तो गे बे। ते अक्कल बताय ल कथस मानबे? हाँ हो। त सुन डोकरा। हाँ। तोर बड़े बहू कोनो मेर होही तेल खोज के लान, तब हे तोर गति हे, नहीं ते गांव वाला मन अइसे ताना मारही, खुरच खुरच के मर जाबे ते। अरे मैं सियान मइनसे कहाँ खोजे ल जाहूँ रे? त ते नहीं जात त तोर बेटा ल भेज ना जी। नहीं माने। वो टूरा मोर एक नया पैसा बात नहीं माने बेटा। हव। तोर बेटा तोर बात नहीं मानही। वो आ हे लमगोड़ी। हाँ। ओकरे ल मानथे, ओकरे ल सुनथे, मोर नहीं माने। तोर नहीं माने? हाँ। त मोला तइसे लगथे, वो तोर बेटा नो हे तइसे लागथे। अरे बे। नहीं माने ना, ते एक काम करबे। कइसे? धर लेबे डोरी ला। अउ ये नंदिया खड़ हे नहीं, हाँ। वो जाके उही मेर फांसी ले लेबे। वाह, इसना में त मरी जाहूं रे। तोला मरना च पड़ही अब। अइसे बात हे? हाँ। मैं बानी वाला हंव ईश्वर। अच्छा। कथंव तेल कर बताथंव। अइसे? मर के देखा दूहूं बेटा। चल देखथंव महूं। हाँ। ईश्वर। अउ तोला का होगे वो? महूं ल कहीं अक्कल बता ना बेटा। येला अक्कल बताय ल लागही गा। इहिच ह कहाय, ये गांव के मन कथे येला खोरी, अउ अक्कल हे कोरी कोरी। कोरी कोरी में एको ठन नी बांचिस हो। ये लंगोड़ी का सब भ्रष्ट होगे बेटा। बुध नाश होगे का। एक काम करबे ममा दाई तहूं ह। का काम बेटा? अच्छा कछोड़ा ल भीड़ लेबे। हाँ। अउ ओला उठा उठा के पटकबे। मैं ओकर संग सक जाहूं री। सक जाहूं रे कथे अउ। हफ्ता म 3 किलो मिर्चा नी बांचे एकर मारे। गंजी गंजी बासी दमोरत हस, कहाँ गय ओकर ताकत हव? नइ सकूं, नइ सकूं बेटा। फेर कचरा भिड़ के लानहूँ रे। हाँ, अतका काम तुमन ला करना जरूरी हे। हाँ बेटा। ले जात हँव ममा दाई। अउ आबे ईश्वर घाट आने को दी रे। हव आहूँ। आबे बेटा। बड़ा अलकरहा बनाथे डोकरी ह गा। आए बर आहूँ डोकरी। हाँ। ये सारा डोकरा घर में नइ रही तब आहूँ। ये दाई, डोकरा क्या वो? अई चला दीदी हो, हैं? ये हमर घर के जोजवा ला देखव, ये भोकवा ला देखव, कहाँ आथे, कहाँ जाथे, घर दुआर खोदी है, कोई चिंता नइ हो। हाँ, आज आ ले मामी, आज आ ले तो जमान ला, कूद कूद के झगड़ा हो, कूद कूद के। अई तभे कहिथे दीदी हो। माटी के लोंदा मोर करौंदा, माटी के लोंदा मोर करौंदा, बात माने नहीं। मया के चिन्हा फूल गोंदा, भुलाने नहीं, बात माने नहीं। मया के चिन्हा फूल गोंदा, भुलाने नहीं, बात माने नहीं। का होगे, काबर चिल्लात हस? मैं तोला ये पूछहूँ, कहाँ आथस, कहाँ जाथस? घर दुआर खेती खार कोई चिंता च नहीं तोला। चिंता तभे त बनिहार खोजे ल गे रहेंव का? त के झन मिलिस हो? कहाँ एको झन मिलिस। त रोजी ल कतका दूहूँ केहे हस या? 120। ले, देखा हो मामी, संसार में 150 रुपया बनी हो गे हे, त ले 120 रुपया में बनिहार मिलही वो। मोला जावन दे वो, अभी घर से लेकर बाहरा नार तक ए बनिहार मन के लाइन नइ लगा दंव, त मोरो नाव गीता नहीं वो। जान कतका चीज वाली ते लाइन लगा डरबे। अई त तोर रहत ले मैं जाहूँ या, अई बइठबे का हो? नहीं ते बइठ। दाई बाबू मन कहाँ हे वो? काला बताओं राजा, तोर माँ बाबू के चरित्तर ला। माल पानी दे हंव। ए माँ, बाबूजी बुला, चलो खाना खाहू, अइसे कहिके। त माँ कइसे कहिथे, रहा बेटी गीता, 26 जनवरी में हमर गांव मड़ई मेला माने हन। अब 15 दिन हो गे हे, रोपा के थरहा दे, देखे ल नइ गे हन। तेकर ले तोर बाबू दूनों खेत जात हन देखे ल कहिके खेत गिस वो। ए कनी खेत डहन ले आत हंव मैं। ले जा जल्दी आबे। अउ दाई बिना घर लागे सुन्ना, नइ भावय मोला सोना चांदी महल अटारी। हो, ददा बिना घर लागे सुन्ना, नइ भावय मोला सोना चांदी महल अटारी। हाँ, सोना चांदी महल अटारी। हो, सोना चांदी महल अटारी। दाई हो। काय बेटा? काबर खेत आहू? हमला शौक लागथे रे खेत आए के। ले चलो घर डहर। डोकरा दाई उठ बेटा गे, उठ, उठ, बेटा गे, उठ। अउ काय घर जाबो रे, हमन ल इही डहन बने लागत साले। इही डहन बने लागत, फेर मरत रह इही डहन एके डहन। खूबलाल। काय दाई? 3 दिन होगे बेटा, बहू खाय नइ दे हे गा। 3 दिन होगे खाय नइ दे? खाय नइ दे हे बेटा। चल तो कइसे खाय नइ दे मैं देखथंव। डोकरा, चल, बेटा देवे ना, बराबर खाबो, चल। मोर गठरी के हीरा सोन चिरैया कहाँ गँवा गे रे। मोर गठरी के हीरा सोन चिरैया कहाँ गँवा गे रे। खोज डरेंव दीदी वो कोनो मेर नइ पाएंव। खोज डरेंव दीदी वो कोनो मेर नइ पाएंव। कोन बने म गँवा गे रे, हीरा कोन बने म गँवा गे रे। मोर गठरी के हीरा सोन चिरैया कहाँ गँवा गे रे। ए गीता। अई काय आगिस का हो, काय, काय? कइसे मन 3 दिन होगे खाय नइ हन कहत हे। का कहिथे? 3 दिन होगे तोला खाय नइ दे कहत। देखा हा दीदी हो, जब ले घर में आ हंव, रोज तीन जुआर खाय ल देवत हंव। अउ आज काय कहत हे? 3 दिन होगे खाय नइ दे कहत हे। रहा, देखात हंव तोर ददा दाई चरित्तर ला। ए दे, तहूँ एक झन सियान अस बाबा, तोर घर में गौंदन करथस, रोज एक थारी भात ला छोड़त हे, रोज कोटना म डालत हंव, फेर मोरे ससुर हे, मोरे सास हे, गांव बस्ती म काकरो जरा नी गोठियाहंव, अइसने मन मोर बेइज्जती करही, हम नी सहन वो, हाँ। ए दे देख, तोर ददा के जूठा भात ला, तोर दाई के ला देखात हंव, जूठा बासी ला। ए दे, देख मौसी, तहूं एक झन सियानिन आस, तोर घर में गौंदन करथस, रोज एक गंजी बासी ला, रोज छोड़त, रोज कोटना म डारत हंव। फेर मोरे सास हे, मोरे ससुर हे, गांव बस्ती म काकरो नी गोठियाहंव, अइसने मन आले बास में मोर दाग लगाही वो, हम नी सहन वो, हम नी सहन। काला बतावंव मौसी, तोला काला बतावंव। हफ्ता म 3 किलो लेथंव मिर्चा, 3 किलो। आधा ला पठौंहा म लुका के रखथंव। एकर मुर्दा रेंगाहंव ते डेढ़ गोड़िया हा निसैनी म चढ़ के हेर के खाथे। कुआं पार में दू पेड़ मिर्चा बोए हंव मौसी, दू पेड़ धन मिर्ची ल वो। झिकी धरथे, झिकी ल पुदक के खाथे। सब झन तुमन ला नेवता हे भइया हो। जे दिन एक खपरा के मुर्दा रेंगही ना, ते दिन लकड़ी छेना धर के झन आहू। अपन अपन घर ले ना पांच-पांच ठा मिर्चा लाहू, एला मिर्चा में भूंजबो एला, हाँ, फटाफट फूटही एकर आँखी कान। ए देख, तोर दाई के जूठा बासी ला। दाई हो। काय बेटा? ये जूठा बासी काकर ए? केती हे गा? ये गंजी के वो। मोर नोहर कुबला, ते नी पतियास रे, ते नी पतियास रे, ये दे रे, ये दे रे, भारी भारी किरी, भारी भारी किरी, मोर नोहर बेटा। कोन जनी गा हमर दाई एती डांड़ खींची, एती डांड़ खींची, किरी रे, किरी रे, खास कर हमरे दाई जादा किरी पास। ददा गा। वो बेटा। ये जूठा भात काकर ए? कति भात हा? ये थारी के गा। 3 दिन हो गे खुबला। आओ। कइसने आने तेखर मुंह नी देखे बेटा। आओ, मोर नी हो, नी हो, मोर नी हो। आओ। सरकार फोकट में चोर दे रही ने, गौंदन करही देवत हे। नहीं वो, ए भात के जूठा हा तोर होही, अउ ए बासी जूठा हा मोर होही। हमन का जानबो? हमन का जानबो? ए या, देख, ए मन ला हम खाय ल देथन, तभो नी देत कहत। अउ नी देत कहत ना, अब तो देबेच नी करन। तेकर लइका मन के काय विचार हे पूछ, अलग खाय विचार होही, जाही नरवा खड़ में हमर गोर्रा हे, उहाँ अलग खाही। हम नइ दन रांध के, हम नइ सहन वो, हम नइ देवन। दाई वो। काय बेटा? तुंहर अलग तिबो खा के विचार हे वो। ते कइसे गोठियाथस खुबला? ते कइसे गोठियाथस बेटा? मैं सियान आदमी हंव रे, आँखी कान दिखाई नहीं। गोर्रा म जा कोनो आगी ल बारहूं बेटा, लुगरा ल धर लिही। भंग, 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 भंग भुंजा के मर जाहूं बेटा। फेर अब काय हो, देवत तभो नी देवत का? ये खुबला। काय दाई? मोर एक ठन बात ला मानबे बेटा। का बात ला? मोर बड़े बहू घर ले निकले हे बेटा, तब ले मैं पसिया पसिया बर तरसत हंव। ओकर मइके म जाते बेटा, मोर बड़े बहू अपन मइके भई धर के ले आते बेटा। ते पारो के याद करथस वो? हाँ बेटा। मैं घर ले ओला मार पीट के निकाल दे हंव। ये दुनिया में जियत होही नहीं, तब ओला खोज के नी लाना मैं। काय कथे, काय कथे वो? पारो ल खोज के ला का। हाँ, आही रे, आही, आही, आही। तोर मुर्दा गाय बर आही, तोर नहवा में जा बर आही, तोर दतवा गरिया बर आही, तोर लाड़ू पारा खा बर आही, तोर मुर्दा रेंगाव रे ताड़का। आही, 10 बेर आही रे, मोर बड़े बहू हे, हाँ। हाँ। आ था बस रे, लइका धो गेस रे, के ठा लइका हो हाथ रे, लंगोड़ी। तोर लइका बाबा लइका हो? हो। तोर लइका धर के चौरा में बइठे बा लइका हो? हो। मोर घर, मोर दुआर, मैं खाहूं तीन दुआर, लइका ला होवा चाहे मत होवा, तोर ददा का जात रे रेत को। तोला लड़े बर आ, तोला लड़ू। एक बार तोला लड़ू। तोर ददा रे, एक बार। बने लागिस वो। अरे, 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 अरे। तेखर मारे में हला खान, एक तो एकर सोना चांदी हे जादा हे। आराम मिलिस।